रोज रोज आ बली तिम कोरआ, आ बली तिम उरखा, ईद एन्दरा उज्जना हिके। कदा गटी गज कुद्दा आगे। एरा दे पचगिसिन, इसन किम बरओस अक्कुन। नीन एकान एखादय? एन हूँ ओन समय नू पचगिर किम रहचकन, धीरे धीरे जवान मनादन। और एकासे नत्ती, एकासे उज्जा बिज्जादर? ठीकेम रअदम आज्जो, लेकिन नीन एकाने पच्चा कालादय? बंदरा बिट्टी डलिया, खने ताला मिगदम एम। नीन रआ मरसे खने नत्ती। मेना नत्ती बगरो, नीम कहियो झरा दरू अमके ओना गे, तमखु गुटका अमके मोखा गे। और हाँ, नेकाम चड्डी ने बस अमके हड़ा गे। सुप्पट बाचकय ले अज्जो। हाँ, एन सुप्पट बअदन, एन बंदरा बिट्टी डलिया मला, आ परिया ता निकदन एन। अनो, आस गा अज्जोस बसे लग्गदस। गुचा तो हेद्दे तेरदत। अनो, ई पचगिस गा, तानी मुंडस की टुडुंग रअदस। ई पचगिस गा, झारा दारुन अमके ओना बाचकादस, और तानी मुंडस की टुडुंग रअदस। ओखले, ओखो अज्जो, चोआ, बंदरा बिट्टी डलिया खने ताला हिकदय और ई परियन हे बरकादय। हाँ? एन्दरा बअदर हो नत्ती, बंदरा बिट्टी डलिया खने ताला हिकदम एम। बंदरा बिट्टी डलिया खने ताला हिकदन हो नत्ती, नीम एन्दरा नखोर। बंदरा बिट्टी डलिया होले बंदरा ही बीत उरकत के नीन। कलम, एन अज्जी बेद्दाल निंगन पूरा कालाली। चुप, एकदम चुप।